भगवान तू रे पैर रायका करियो रे। धरती हरकत भजे जाए देवासी करियो, धरती हरकत भजे जाए। जब घाटो लगायो विश्वोत्तर रा, हाथ के वो जीव दीना राजे। हे घाटो तो लगायो विश्वोत्तर रा, हाथ के वो जीव दीना राज। कोनी तो भगवान की माता है। ए कोनी माने भगवान की कीजे ओ काल करनी। कोनी माने भगवान की कीजे ओ काल। जब लूण पाणी उतारा यो तारी दे। जब जीव दीना राज। लूण पाणी उतारा लिछमण दे। जब कावो जीव दीना राज। करियो रे, करियो रे देवासी हरमल रे। करियो धरती हरकत भई जाय देवासी। करियो धरती हरकत भई जाय। ए घाटो लगायो राई का, घाटो लगायो विश्वोत्तर रा। ए जात के वो हाँ। ए घाटो लगायो राई का, घाटो लगायो विश्वोत्तर रा। ए जात के वो हाँ। मंडग्यो रे देवासी तारे सातू भाई रे। मंडग्यो थारे सातू बेना को ब्याव देवासी। मंडग्यो थारे सातू बेना को ब्याव। ए कुण तो देव निराई का। कौन देव लोक कुंवर सिरका से। ए सेवरा वो हाँ। ए कुण तो देव निराई का। कौन देव लो थारी बेनन से। ए सेवरा वो हाँ। चांदोड़े मो पुरुष माता है, ये पुरुष है, ये बजाना नहीं चावे। बात माता। पुरुष जाना ने वो चावली बात। ए देवनी भाला लो ये माता, देवल भाला लो मरवे नन से। ए देवरा वो। ए देवनी बाबू जी धरणी, देवल भाला लो मरवे नन से। ए देवरा वो हाँ। बोलो कियो। भला नाम लिया सकल का साईं, भला नाम लिया सकल का साईं। बल्ले, बल्ले। हंकारा देवे जकां को तो आज कहणो ही काई? भला नाम लिया दातार किरतार का। के सूम पापी को तो कोई घटे नाम है, कोई गांव है। महाराज, रायका ने भगवान पेरेड़ा देख्या है। अम्बा। बी टाइम में देवासी की माता देख परी बोली है। हाँ, हाँ। अरे रायका, काई पड़ियो थारे दुखड़ाड़ो ई काम। हाँ। कांई दुखड़ा से तू भाई मिल गयो जोग्याणी जमात में। देवासी देख परो बोल्यो, ए माता, एक समय टाइम की बात है। हाँ, हाँ। मैं गयो ठाकर पाबूजी के भूरेगढ़ कोट। कोट। और पाबूजी मने नौकरी भुळा दी भाई, माता राती भूरी सांड की। बाबा महाराज बाबा। देवासी की माता देख परी बोली, रे बेटा, सांड कांई वे? कियो माता, जाणूं मैं ही कोनी। बाबा, देखीड़ी म्हारी कोनी। ए माता। हाँ। एक समय टाइम की बात है। हाँ, हाँ। धुरमेड़ी का गोगोजी पीर चवाण हा। हाँ। बूढ़ो जी ठाकरां के परणीज्या। बाबा। बी टाइम के मायने केलम बाई ने कोई हाथी घोड़ा दिया दायजा में, कोई चांदी सोना दिया, कोई गाय भैंस दी। बाबा। ठाकर पाबूजी भतीजी ने देणो कर दियो सांड्यां को धनतरी दायजो। तो माता, पाबूजी महाराज सांड्यां को दायजो देणो कर दियो, जको हेरो लेवा जावां म्हे राती भूरी सांड को सा। माता कियो रे राईका, भगवां पैर करियो तू दुनिया धरती में गजब घणो इंद्याव। इंद्याव, इंद्याव। सांटो लगा दियो तू आल बिसोतरी जात के। राईको देख परो बोल्यो, माता कोनी कहीजे मने भगवे की ओगाळ। ओगाळ। लूण पाणी उजाळूं मैं, ओतारी लिछमणी देव को। ए माता। हाँ। जका की खावे बाजरी, बीकी बजाणी पड़े हाजरी। जियां म्हे बांरा राठौड़ां के नाम की बाजरी खावां जद रातुआं की हाजरी बजावां। बजाओ, तो सा बजाओ। राईके की माता कह रे बेटा, तू लंका जी जावे, मंड गयो थारी सातूं बेनां को एकण सा ब्याव। कुण देवलो भाई थारी बेनां के कुंवारे सिर का ही सेवरा? माता अती बात के बी टाइम में देवासी के, ए माता, लंका जी जाऊं तो मैं एक जणो जाऊं। हाँ, हाँ। उजाळे भूरागढ़ कोट में यां की राम सभा मैं घणी छोड़ री जाऊं। Hello, hello. चांदो डेमो पुरसे जानां ने रुळे चावल भात। बाबा, बाबा। ठाकर पाबूजी देवला म्हारी बेनां के कुंवारे सिर का ही सेवरा। हे माता, दे दे तेरे मुखड़े की आशीष। आशीष। थारी आशीष सा हेरो ल्याऊंला मैं राती भूरी सांड को। अब के चक्कियां को जोश दिखावे भाई, चक्कियां खाई जको। महाराज। बाबा। तो के दरबार, सतजुग को टाइम हो और सतजुग में बेटी बेटा मानता माँ बाप की बात। बात है। माँ बाप कहता बी हिसाब ही वे बेटी बेटा करता। आज आळे बेटा ने मायतां भेजे लुहारां के जण जावे खात्यां के। बाबा। भेजे नोखे जण जावे नागौर, जको कटा मूछ्यां श्याम का मुंडो बाई कसो करार बैठी जावे। पहली आळा बेटी बेटा होता नी, बे माँ बाप कहता बियां ही करया करता। तो राईको देख परो बोल्यो, माता। हाँ, हाँ। राजी हूर दे दो थारे मुखड़े की आशीष। आशीष। थारी आशीष सा हेरो ल्याऊंला मैं राती भूरी सांड को। तो कांई राईके के माता के दो दो बात बण जार के आपणी राम सभा सुणे। मायतां पांच बजण गया है। अब चावड़ी बीड़ा और लाइसेंस बण गयो।